जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आज तो हमन जात हन खास जगह, अउ वो कौन से जगह हे, ओला आप मन ला वो जगह में जाके दिखाबो संगवारी हो। तो आप मन हमार वीडियो में बने रहना, वो भी अंत तक। तो चलो फिर आज के वीडियो ला शुरू करथन। संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन निकल चुके हन घर से बाहर, अउ हमन जात हन अभी यहाँ देखो। तो चलो रे, यहाँ देखो लइका मन ला हमार घर के, अउ यहाँ देखो मेरी बहन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, बिकट दिन के बाद आज आप मन ला अपन घर तरफ के नजारा दिखात हो। यहाँ देखो कैसे साइड में मस्त छेना थापे हवे, अउ ये देखो सकरहा घाट पुल, बहुत ही सुंदर प्यारा नजारा व्यू हे हमर घर तीर के। अउ ये हमर घर पास के पुल हे संगवारी हो, सकरहा घाट। यहाँ देख सकते हो, अभी तो पानी नहीं है, सूख चुके हे। अउ देख सकते हो आप मन, ये देखो लइका मन हमार घर के अगुवाए हवे। चलो फिर। अउ यहाँ देखो मस्त छोटे से बजरंग बली मंदिर बनत हे संगवारी हो, जेन खुला रहिसे ओला पूरा अभी मंदिर बनात हे। यहाँ पे देख सकते हो बहुत बढ़िया हमर नदी के पास। यहाँ देखो अभी पर्दा लगे हुए हे। तो संगवारी हो, ये देखो हमन पहुँच गए हन अपन घर से थोड़ा आगे। यहाँ देखो मस्ती करते हुए साइकिल चलात, दौड़त भागत। ये दे। तो यहाँ देखो संगवारी हो, अब हमन पहुँचने ही वाला हन वो जगह में, जहाँ पे आज हमन आए हुए हन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन आए हन आज यहाँ देखो सोसाइटी चावल ले बर। तो आप मन ला लेके चलते हन अंदर। यहाँ देखो हमारे घर के लइका मन ला हीरो बन के आए, चश्मा लगा हे बाबू। यहाँ देखो संगवारी हो, तो हमन पहुँच चुके हन चावल ले बर। यहाँ पे, यहाँ देखो चावल हमन ले बर आ चुके हन संगवारी हो। हमर सोसाइटी ला आप मन देख सकते हो, इहें आथन हमन नदिया ए पार। यहाँ देख सकते हो, बिल्कुल खाली टाइम में मैं आए हुए हूँ। और अभी देखना, मैं अंगूठा लगाने वाला हूँ। यहाँ पे मोरे ही पारी है, यहाँ पे देख सकते हो आप मन, ये दे, प्लीज वेट बोला नहीं है। तो यहाँ देखो, अभी हमन चावल लेगे बर आए हन, हमारे घर के लइका मन ला देखो, ये तरफ हमार चाउर मस्त तौला गए भाई, मस्त खाली टाइम में आए रहे हमन। यहाँ पे देख सकते हो आप मन, और देखो हमारे घर के झन लइका मन आए लेगे बर, वो भी चश्मा लेके। तो चावल हे, और ये तरफ हवय नमक, नमक निकाले हो? अच्छा, तो नमक दूसरा ले लो। यहाँ देखो, अभी हमन ला नमक ले जाना है। यहाँ नमक वगैरह सब हे, तो कई ठो नमक झिल्ली फूटे फुटाए गाड़ी में दचकात दचकात आथे, फूट गए रहिथे, देख सकथो ये दे। अउ ये तरफ अउ पैकिंग हे नमक के। तो देख सकथो, हमन ह सकरा घाट से नहा के ए पार आए हन संगवारी हो, चावल ले बर। तो यहाँ पे अभी चावल बोरी इतना ही बचे हे, काबर कि आज 28 जनवरी हो चुके हे, लास्ट महीना, यानी कि मंथ चलत हे संगवारी हो, एखर वजह से अभी माल नहीं आए हुए हे। अउ हमन ह सही टाइम में आए हन, अभी बिल्कुल खाली हवे। अउ हमर चावल भी तौला गए, अब हमन जाने वाला हन। अभी देख सकत हो, मेरा नमक निकालत हे मोर बहन, वो देख सकत हो, ये दे नमक निकालत भीतरी कोती ले, पूरा फट गए हे, अंदर में नहीं है। ओ, शक्कर की बोरी यहाँ है, शक्कर। और ये देखो, लइका मन शक्कर ला हेर के खात, नहीं खाना है शक्कर वक्कर ला। ए बाबू, बदमाशी नहीं करना है। चलो, हाँ देखो, नमक मिल गए संगवारी हो, मस्त। कौन सा नमक है? अमृत, अमृत नमक। यहाँ पे देखो। तो चलो फिर, अब हम जाने वाला हन। एक और ले आइस लइका हा, ये दे। चलो संगवारी हो, आप मन देख सकथो, हमन तो ले डरेन चावल और बिल्कुल खाली टाइम में आ रहेन। बस यहाँ एक झन बस है। यहाँ पे देखो, दादा जो है ओकर लिए चावल निकालत हे, भैया जो है। अब हमन यहाँ से चलथन। यहाँ देखो, लइका मन ह शक्कर ला हेर हेर के खात हे कर। चलो रे, नहीं खाना है। यहाँ पे देखो मस्ती करते हुए शक्कर खवाई चलत हे इंखर मन के। यहाँ देखो कैसे रखे हमार घर के लइका ह नमक ला, दोनों झन। तो चलो, गिरना नहीं है बाबू। यहाँ देखो, चलाबे मत, गिर जाबे। तो यहाँ देखो संगवारी हो, लइका मन कइसे इल्लक बिल्लक धरे नमक ला, अउ गिराहू तुमन ला मार पड़ही। हाथ छोड़ दादू, ए दे हार गए दादू तो। अउ बाबू जीत गए। आप मन देख सकत हो, हमन पहुँचने वाला हन घर। अउ यहाँ देखो हमर घर के लइका मन ला, ए दे साइकिल चलात भगत हवय एक झन ह। गिरबे मत, हम नहीं जानन। त यहाँ देख सकत हो, हमन पहुँच चुके हैं नदी के पास। ये देख सकत हो आप मन, देखो अभी तो नदी ह सूखे हुए हे, पानी नहीं है। जब पानी रहिथे तो बहुत ही सुंदर लगथे संगवारी हो एमे के वातावरण। यहाँ पे देखो पहाड़, ये पहाड़ है, छोटा छोटा पत्थर का टीला है यहाँ पे। तो यहाँ देखो, पहुँच चुके हन हमन अपन घर के पास। देखो हमर घर के लइका मन ला, पूरा लइके लइका। डुल्लू, देख। यहाँ देखो। हाँ, अवे they, गूंगा। ए गूंगा बोला साहिबा ए। देखो कैसे फेंटा बांधत हे ला, देख। ए दे। काय करत हे डुल्लू? फेंटा बांधत हे, फेंटा। संगवारी हो, आप मन देख सकत हो, घर में आ चुके हन अउ मस्त हमर चावल बहुत जल्दी मिल गए, तो हमन बहुत जल्दी आ चुके हन। अउ चलथन अभी ए तरफ का मस्ती करत हे घर वाले मन, ओला दिखाथन आप मन ला। ए तरफ देखो का चलत, देखो आके तुरंत बैठ गए मोर बहिनी। का है वो? ए है सेवई। ये दद्दा सेवई बने हवय। तो आज तो बहुत ही स्पेशल, आज सेवई बने संगवारी हो। यहाँ देखो अच्छा से लो, अच्छा से। सेवई, यहाँ देखो हमर घर में मस्त पतला वाले सेवई बने हवय। अउ ए दे देखो एला बैठ गए खाए बर। अब ये जो है बांटत हे यहाँ पे, तो देखो ये दे लइका पार्टी बैठ चुके खाए बर। ये देखो करैया लेके बैठ गई मन। अउ ए तरफ देखो मम्मी बनात हवय अभी सब्जी। यहाँ देखो मेरी माता श्री और बड़ी है ये छोटा छोटा वाला। आप मन देख सकत हो, हमन तो पहुंच चुके हैं घर और लइका मन भी खात हे सेवई। मम्मी बना रही सेवई और घर में बनात हे अभी सब्जी, वो भी वो जो सोयाबीन की बड़ी होथे ना वो। तो संगवारी हो, आज के लिए इतना ही रहिसे। आप मन ला लेके गए रहेन सोसाइटी, अउ कहाँ से कहाँ जाथन, कैसे जाथन, ओला भी दिखाएन संगवारी हो। तो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताना, और जो भी हमर यूट्यूब चैनल में नया होहू तो लाइक शेयर सब्सक्राइब कर देहू, बेल आइकन ला दबा देहू संगवारी हो। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।